ओम नमो शिवाय नमः एते गन्धं वास्तुदेवो नमः एते गन्धावस्वं ओम प्रजापति ब्रह्मदेवो गन्धं सत्यनारायण विष्णवे नमः एते गन्धावस्वं ओम सत्यनारायण विष्णुगन्धावस्वं भगवते भगवते श्री सूर्याय नमः एते गन्धं नमः ओम एकत्र विश्व गणेश देवता पूजा पुष्पकं सत्यनारायण पूजा कर्मणं स्वस्ति देव बंधु देवुर भवन्तु ओम स्वस्ति देव बंधु गुरु भवन्तु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम एकत्र विश्व गणेश देवता पूजा पुष्पकं सत्यनारायण पूजा ध्यानं वांगिताश्व सूर्य गंधावृतधिपते एति गंधावृतधिपते देवाय श्री विष्णवे नमः एतत् संबोधन सद्गण भगवती भगवते श्री सूर्याय नमः ओम विभास्वति विभास्वति ब्रह्माण्डे भास्वति विष्णुर तेज रसे जगतु सावित्रा सुतै कर्मदाय सद्गण नमः भगवते श्री सूर्याय नमः हे सूर्य सहस्रं सतेज रसे अनुकंपाय मं भक्तं यार्पद्गं दिवाकरं एष यद्गं भगवते श्री सूर्याय नमः एतनपद्गं भगवते श्री सूर्याय नमः आत्मगणधूपं ओमायुक्तधूपं भगवते श्री सूर्याय नमः ओमयुक्तदीपं पाखाटे जोरटा कमिয়ে দাও কালগণ্ডাসগন্ধাঘাতং বিতারুধীর সিংহ সুভাগ্রম বন্দে সুদাস গণপতি সিদ্ধিপদম কামদলম এতি গন্ধাব্রহ্ম সত্যনারায়ণ এতি গন্ধাবসুগঙ্গলপদনমঃ স্বাধীত শুভকরণ কুচনে বিদ্যাং ওই গঙ্গনপদনমঃ দুগ্ধগোদলি বলনাই বিদ্যাং গঙ্গনপদনমঃ দুগ্ধগোদলি বলনাই বিদ্যাং অঙ্গাঙ্গনপদনমঃ এতি গন্ধাবস্বং মিষ্টনৈ বিদ্যাং গঙ্গনপদর গন্ধাবস্বং অঙ্গাঙ্গনগন্ধাবস্বং এতি শারীকাবস্বগঙ্গনগন্ধাবস্বং গঙ্গনপদনমঃ পদাত্তর গঙ্গাঙ্গনপদনমঃ খণ্ড বলনাই বিদ্যাং অঙ্গাঙ্গনপদনমঃ অঞ্জন ব্যঞ্জন ভোজ্যঙ্গং গঙ্গনপদনমঃ এতি গন্ধাবস্বং ফলতম্বুলং ফলতম্বুলং গঙ্গনপদনমঃ ঈদুরপদ্মং ওই গঙ্গনগন্ধাবস্বং ওম একদন্ত মহাকালং উদার গজানং বিঘ্নবিনাশনং করম্বুজং এতে গন্ধাবস্বং ভগবতে শ্রী সূর্যায় নমঃ ঈদুরপদ্মং ভগবতে শ্রী সূর্যায় নমঃ আত্মসেনানিদাকং ভগবতে শ্রী সূর্যায় নমঃ ओम सूर्यदेव्यागच्छदं इहागच्छदं इहादत्प्रधीष्टनं कुरु मम पूजां गिरानं दशवतार गणेभ्यो नमः आत्मनिजलमक्षादि दशवतार गणेभ्यो नमः जय दुर्गायै नमः ओम योगदीपं जय दुर्गायै नमः स्वाधीत शुभकरणे विद्यां श्री विष्णवे स्वं ओम विष्णुदेवाय स्वं ओम विष्णुदेवाय स्वं ओम विष्णुदेवाय बंगिताश्री कांचन मूल्याय नमः ओम वितबारे दास दास गणपति नारायण पूजा पूजा सुप्त नारायण पूजा कर संत काल कामना